गुरुवर्य तुकाराम महाराज की जय। गुरुवर्य भगवान महाराज की जय। देखो, हा। एन काई कच? काई? सजन को सजन मिले चंदन में कपूर। वा, वा, वा। सजन को सजन मिले चंदन में कपूर। कपूर। दुर्जन को दुर्जन मिले तो भांग में धतूर। धतूर, ई धतूरा दिकारोस मन। आवे। ई भांग में धतूरा। हा। कोण कच? हा। अडदा छोड़ दे, पडदा छोड़ दे। हा। बिन पडदे की बात रे। वाह। अन दुल्हन को दूल्हा मिला तो चली बारात। फीकी पड़ी बरात रे। भजने ध्यान रखाड़ो। ध्यान रखाड़ो बात। अन हम भजनेर मुद्दे पर एक भजन दी तीन चरणेर बोल्याळो छो। हा। अन बादेर माई देखू छू मन कच मार साक्षेताणी जारो छ। हा, हा, हा। विचार करो। अन पावडर लगाडन, मस्त दी टिकला लगाडन, आमे रोज बुडो भस। हा, वन कळरीच काई। सारी मुंडो धोळो तो फेरो छ। हा। बेसन दकारो छ। उठन देखेर काई गरज छ। हा। बेसन दकारो छ, उठन देखेर काई गरज छ। हावे। जरा सारू कच। हा। तोन हाक मारो रे, आजो सेवालाल। ए, सेन मोसरेरो बेसारो ठिकारे आए। ए, तोन हाक मारो रे, आजो सेवालाल। सेन मोसरेरो बेसारो ठिकारे आए। तोन हाक मारो रे, आजो सेवालाल। आओ, सेन मोसरेरो बोलारो ठिकारे आए। आओ। कबीरदास जी कच, मुख दिया सुमरने को, सुमरने को दिया कान। अरे सुनने को दिया कान रे। तरने को लीलता तो डूबे सारू अभिमान रे। काई कच? मुख दिया सुमरने को, सुनने को दिया कान, तरने को लीलता तो डूबने को अभिमान, डूबने को अभिमान। ते सांभळेवाळेन केरो छू, मार विनंती छ। हावे। हम एकेने काई भी बोल लिया। हा, तम मस्त, हा, विनोद छ। हाव। तम वर शिवाय बेसोनी। आहा। हम एकेरे खालडा काढ लिया। हा। अन गंगा असो तांडो छी। असो तांडोच महाराजी। ई तांडो असो छ। हा। की ये तांडे सरीको दुसरो तांडो डावळो कोणती म्हणा। हा, छेनी, छेनी। का? का? आता एखादी भजना लढाई करन जर मरगे, हा। वो तांडे सामू उंदुरे होटो जाय देनी। हा। ये सडकेर कोंटान से समाधेच। हा, ये तांडे महाराज एवरी। झिलकर जरी टपडको टपक गो। हा, आतच खोदन परत। आता समाधे बांधना कचा, असो तांडो छाई। समाळन महाराज, विदर्भेती लायचा, धास जाईस। कोनी महाराज, विदर्भेरो मराठवाडा तो काई वाळो छ। हा, हिम्मत पकडन वचा। तो असो तांडो छ। हा वा। भाईयो, देख। रामराव महाराज भजन कीधो। हा, कीधो। दुश्मनेर गणना दुश्मन करणो। हा, करणो। एक बात कूचू। का? 36ेर आकडा दुश्मनी रे। हा। शेजारी शेजारी घर रे। घर। अन वोरो छोरा इंजिनियर। देख। अन तार सरीकेर छोरी इंजिनियर। हा बा। अन इंजिनियर छोरान हा। छोरीवाळ देखेन आये। आये। अन नेमका वो आयरो। हा। अन ये इंजिनियर बापेरो पक्को दुश्मन रे, एकेन एक मारेन टक मेले। हाव, कटार। एकेन एक मारेन। मारेन टक मेले। हाव। ओर अन ओर गाठ पडगी। पडी गाठ। वर गाठ पडगी जे बरोबर। हा। फलाण्यारो घर कत छ भा क लागो। कत छ? येन आई दुनियार रीस। देख। हातेम डबो हेतो। हाव। झाड जारो तो। हा। तम मारे दुश्मनेर नामच को काढे के लागो मार देखत। देख। अब वो के लाग भा, तमार दुश्मनी छ। पण हम सज विचारो। हम सज विचारेचा वरो घर कत छ। कत छ? हमनेन मालम छे। हाव। हमनेन मालम छे करन तोन पूछे। हा। कोनी कोनी के लागो कस काईच पूछे। हा, देख। कोनी कोनी कस काईच पूछे। हा, भजन सांभळलो। हाव, कस काईच पूछे। दुश्मनेर स्तुती, हा, दुश्मन करणो। करणो। तो हा। वो दुश्मनेन विचार, तम कस काईच विचारे? देख। ऊ के लागो बा, हम चूक गे। हा, चूक वेगी भा। हम चूक गे। हाव। आणि हम तोन पुन्हा विचारा कोनी। हा। कोनी कोनी केवूच लागच के लागो, तमारो काई काम छ को। तो के लागो भा, वर छोरा इंजिनियर छ। हा। आणि मारी छोरी इंजिनियर छ, वर घर देखेन जारेचा। देखेन जारेचा। वर वागणो कसो छ, काई छ, हाई देखेन जारेचा के लागो। हा। तो दुश्मन काई के लागो? काई को? ठीक छ। हाव। तम जाव के लागो। जाव। मार लाख दुश्मन हिये। हा। पण मार जिल्लेर माई वसो मनक्या वागेन सद्गुणी छे के लागो। देख, काई को? वसो मनक्या। वसो मनक्या मार जिल्लेर माई हा, सद्गुणी छे। सद्गुणी छे के लागो, जरूर तमार छोरी। हा, दो। ओ छोरान दो। हा। दुश्मनी र, पण दुश्मनेन दुश्मन स्तुती कीदो। देख। जो अब रामराव महाराज मार 36र आकडाच ढेरा ब। हा बा। पण वोरो स्तुती कररो छु, हा, कि अब हाल भजन कीदो। कीदो। भजन ऐसा गाइए, हा, तो भगवान को मजा आइए। देख। खोल तेरे ज्ञान की गठड़ी, हाँ, सुनने वाले को मजा आइए, सुनने वाले को मजा आइए। अब हाल रामराव महाराज भजन कीदो। हा। तो से सांभळेवाळेन मजा आवगी। हा, आई मजा। आणि म वरो दुश्मन छु 36र आकडा। हा। मारो सदा म्हणजे अंतकरण गदगद करे लागो, गदगद करे लागो। पछ चालो मुद्दे प आवा। हा। मुद्दे पर आणू लागिये। आणू लागिये। भगवानेन चिटी वाट लगाडे होटो आय। हा। आणि पूछेन लागे। देख। काई? काई? भगवान आवगो। आवगो। पूछेन लागो, केन लागो, केन। काई? बाबा, हा, राजसूय यज्ञ कर। कर। काई हरकत छेनी। हावे। पण आपण जरसेक अडचण छ सारण डिगरी आवा। हा। आणि बाद में राजसूय यज्ञ जोरेम करा। हावे। ठीक छ। हा। काई वात छ? हनु जरासंघ के लागो मारेर छ। हावे। धर्मी राजा के लागो। हा। हाई वात काई छ बा, आवडा भगवाने मुंडाग आवडा बलवान कुण व्हे? कुण आज? जना काई क? काई क? ऊ के लागो, हा, मगध देशेरो एक राजा छ। हा, जरासंध। वोन जको, हा, काई गुणसुंदरी आणि सुलोकसनी। सुलोकसनी। हा। ये दी नारी छ, बालबच्चा छे। हा। आणि कोनी हेते। हा। आणि वोन के लागो, कौशिक ऋषी, हा, एक आम्रफळ दिनो। हावे। आणि दोई जणीन आदो आदो खरायो, हा, दोई जणीर पेटे माईती आदो आदो हियो, आदो आदो। वियो। तो देखो, हा। आम्रफळ दिनो कवशिक, दोई जणी रे पेटे माय कर। वा, वा। आम्रफळ दिनो कवशिक, दोई जणी रे पेटे माय कर। आम्रफळ दिनो कवशिक, दोई जणी रे पेटे माय कर। आम्रफळ दिनो कवशिक, दोई जणी रे पेटे माय कर। फळ दिनो कवशिक, दोई जणी रे पेटे माय कर। राजा निराश वेतो मनेन। वा भाई बोल। फळ फूल छेनी र पेटेन। वा, वा। कसोक माई अगनान काय। दोई जणी रे पेटे माय कर। आम्रफळ दिनो कवशिक, दोई जणी रे पेटे माय कर। ओहो। देख। जना ऋषी हा। ओ प्रदस्त राजा। हा बा। ओन जको एक फळ दिनो। हा, दिनो। अमर फळ क ओन। हा, अमर। ओ फळेन। देख। आदो आदो चिरन, हा, दोई राणीन देनाको। हा, दिनो। जना एक बाजू एकी मा न एक बाजू एकी मा। हा, आदो आदो। आदो आदो। हा। दोई पेटेम वाढरो, वाढ। रो। सुलोचना रे गुण सुंदरी। वा, वा। तीर राजारी। वा, वा। निका जाणी रे मेरो लेखो। दोई डाळी पेटे माई गेर। अरे फळ दिनो कशी काय? दोई डाळी रे पेटे माई गेर। ए सुलोचना रे गुण सुंदरी। वा भाई बोल। दी राणी वेती ती राजारी। हा। इगो दिनो दोईन एक एक। दोई डाळी रे पेटे माई गेर। अमर फळ दिनो कशी काय? दोई डाळी रे पेटे माई गेर। आहो। सुलोचना गुणसुंदरी दोई राणी रे। हावा। फळ दिनो। हा। ओन आदो आदो चिरन देनाको। देख। दोई जणीर पेटे माई वाढरो। हावा। 9 मीना वेगे 9 दन। वा, वा। दी जणी मायो जलमेन। वा, वा। एक एक कपडा मा गुंडाळन। दोई डाळी रे पेटे माई गेर। अमर फळ दिनो कशी काय? दोई डाळी रे पेटे माई गेर। ए 9 मीना वेगे 9 दन। वा, वा। जरासंघ आयो जलमेन। वा, वा, वा। कपडा मा गुंडाळन फेका। दोई डाळी रे पेटे माई गेर। अमर फळ दिनो कशी काय? दोई डाळी रे पेटे माई गेर। आहो, भाईयो, 9 मीना 9 दाड हेगे। हा, वेगे। हनु पकडताणीन। हा, आदो। सरळ। आदो। एक टांग, एक हात, एक आंखी, एक नाकेर फळना। हा। असे पद्धतीरो दोई जणी कन जलमेन आयो, जलमेन आयो। अबला वाटो। हा। फळ फूल अंगज कोनी र के लागो। हा। संतती आणि इमेती मेती फळ दिनो। हा, तो भगवान आसो दिनो, आसो ज दिनो। जना काई करे? काई? जरा ना मेरी आँखी आई। वा, वा। कोई भागेन हाते मा ली। वा, वा। जोडताणी करनाकी एक। दोई डाळी रे पेटे माई गेर। अमर फळ दिनो कशी काय? दोई डाळी रे पेटे माई गेर। ए, जरा ना मेरी आँखी आई। ए हा। दोई भाग हाते मा वटाई। ए भाई बोल। जोडताणी करनाकी एक। दोई डाळी रे पेटे माई गेर। हरी, अमर फळ दिनो कशी काय? दोई डाळी रे पेटे माई गेर। आहो। देखो। हा। फेक दिने। आदो आदो भाग। रोते चले गे। हा। वो तो जरा ना मेरे आँखी नी आई। आई। एक बाई। हा। आणि ऊ जकोण दोई भाग हातेम वटाई। वटाई। जोडताणी करनाकी एक, हा। दोई जणीरे पेटेम एक, दोई जणीरे पेटे माई। एक। जोडताणी एक करनाकी, जीवतो वेगो। हावा। जना काई हेगो? काई? ए रोए लागो। वा, वा। जना बाळ रोए लागो। राजा, राजा, ए बोल। बाप धाटे। धर्म राजा। सुंदर बाई भणी। आचेनी बाई भणी। धर्म राजा। आणंद गो। तिनी आणंद गो। धर्म राजा। आहो, देखो। ओसो जन्मेन आयो। आयो, आयो। फेक दिने। एक जराना में रक्षिणी आई। दोई खपली जोड दिनी। आणि जोड दिनी जेर बाद बाळ रोयेन लागो। आवाज सांभळताणीन याडी बाप धासन आये, जसे गावडी लवारा कन आवच, याडी बाल बच्चा कन आवच, वो हसाबेती धासन आये, धासन जम सुंदर रूप कळी दी बाई। आणि वो जागे परिया उ छोरा उंदुर हातेम दे दिनी। आणि एक की, मारो जरासंघ नाम रकाडो। कारण जरा रहू। केन जरा नामे रक्षिणी। आणि जरासंघ नाम रकाडो करन की। आणि श्रावण मिनार माई मारो नाम स्मरण जे करिये, मार पूजा अर्चा करिये, ओन छोरा हिये के लागो। आणि गुप्त वेगी, गुप्त जम। श्रावण मास, श्रावण मिना आणि अश्विनी मिना हनु काहीतरी, अश्विनी, हा। तो करिये वन जकोण हनु केन गुप्त वेगी, गुप्त जम। धर्मापुरीन धासेर खोट दकारोच काई? महाराज, कोण काई केरो तो? मुचे काढन आमेलोच के लागो काई कस? भले आकडा फर्रे वर। वर आकडा देख नी वो देख। वो तो जाय दे। एकान चाले तारण्या मर्दानी बोल कनी, बायरी का बोले नी वो, हमार भाग छे वो। म घुसमेलो छु ओवडी करन बोल रो छु। जे बोले जको बोले तो दुकायर छे। दुकान जगेर छे। बोलो, लाडेती बोलो। ये शेरे सारू बोलो। मर्दानी मन बाईरो ठोके तो याई नी। वरच भजन बोलेवाळो छु आप म। बाईर। हा, बोलेवाळो छु। जरे सारू काई कच भजन। आज जमानो कसो होगो छ? कसो? होटो आव केगो सरदार, करेन उद्धार, भाया गुल गोरे। वा, वा। सेवा भाया तार बोल पुरे घडगे, धुड वडगे, बंगला मांडगे रे। सेवा भाया तार बोल पुरे घडगे, धुड वडगे, बंगला मांडगे रे। सेवा बापूर भजन छ। होटो सात पीढी नाऊ कोचो। सरदार। जेर सारू मारो भजन छ। होटो आऊ केगो सरदार। करेन उद्धार। करेन उद्धार। भाया। भाया, कु भूलगो रे। सेवा भाया तार बोल पुरे घडगे। देख। घुड दकारेच काई कधी घुड? हा, छ काई। कतराई ढोर मरगे तो घुड दकारे छी जा। घुड वडगे न बंगला माजगे। थोडे थप बंगला। हा, डपडाल। जेरे सारू। आपणो छोड। एक, हा, अर्थ कर जेताणी। विनोद छ। हावे। भजन छ, तम सांभळो छो नी तो उठन धास जाओ छो। धासेनी, धासेनी। पण पिसा दो, हम भी महाखोडी छा। हावे। काई बार बार मांगेन आवाळ छा काई? हा, हा। म जनाज को तम हमारी याडी बाप छो, रामराव महाराज, हमारी खेतारी छो तम। तम पिसा दिने तो हम जोरेम बोलाचा भजन। हाव। जरे सारू कचे। हा। होटो आव केगो सरदार, करेन उद्धार, भाया तू। सेवा भाया तार बोल पुरे घडगे, घुड वडगे, बंगला माजगे। ए सेवा भाया गंगा थोपो हेटू पर पाणी। वा भाई बोल। वची वचा वाट की तो लायो लंगा ताणी। हा। अब हेगो लबाडेरो बाजार भाया तू बुरा गोरा। सेवा भाया तार बोल पुरे घरगे, गुडा धरगे, कागला माता गे। सेवा भाया, सेवा भाया गंगा थोपो हेट ऊपर पाणी। वा, वा। अन वची वचावाट कीदो लायो लंगाताणी। हा, हा। अब हेगो लबाडेरो बाजार भाया तू बुरा गोरा। सेवा भाया तार बोल पुरे घरगे, गुड भरगे, कागला मातगे। भजन काई केरो छ? हा, उतर हेट। सेवा भाया, उतरू छु रे, टांग दुकरी छ। टांग जरा सतारीस तार। दर्शक थांब। सारी मुचे धोळी दकारी छ। अन रटान हात हाला हालान बाई मुंडाक नाचरो, पिसा देणो करे। हा, देणो, मत, मत। पण पिसा दो। दो। मारपेक्षा 4 रुपया ज्यादा दो। हा, हा। रामराव महाराज। दो। तो देखो। दो। सेवा भाया, काई को? सेवा भाया गंगा थोपो हेटू ऊपर पाणी। वाह। वची वचावाट कीदो, लाये लगाताणी। हैदराबादी ती धासन आये ते। हवा। लार लोक लागरे ते। देख। उस टाइमेर ऊपर मार भाईयो। हा। जको। देख। तांडो लदान लायो, लदान ज। आयो। ए धर्मी सात, ए धर्मी सात, सारी ओ पिंडारान थोपो। वा, वा। हा। ए धर्मी सात, ओ पिंडारान मोटो। गोदालेन गावडी चाल दन दन। वा, वा। अब खटिकेन काट नाके पावर भाया तू। बुरा गोरा। हरी। सेवा भाया तार बोल पुरे घरगे, गुडा भरगे, कागला मातगे रे। सेवा भाया तार बोल पुरे घरगे, गुडा भरगे, कागला मातगे रे। ए धर्मी सात धडी थोपो रातन दन। अन बोदालेन गावडी चाल दन दन। वा, वा, वा। खटिकेन काट नाके पावर भाया तू बुरा गोरा। सेवा भाया तार बोल पुरे घरगे, गुडा भरगे, कागला मातगे रे। आहो। धर्मी सात। डबल छोड, डबल छोड। हा, डबल छोडू। हा। ठीक छ। तो देखो, धर्मी सात। वा। झडी थोपो रातन दन। हा। पाणीच पडे दिनो कोनी धर्मी सात। ऐट पाणी छे रे। माऊली। हा, ये भजन आयेनी। आणि धर्मी सात झडी थोपो रातन दन। वा। बोजालेन गावडी, हा, चाल दन दन। दन दन। हा, हा। तो देखो, अब खटिकेन वेच नाके पार। है, भाया। भाया कूं भूलगो रे। देख। हा, देखो। है। सेवा भाया तार बोल पुरे घडगे, घुड वडगे, बंगला माजगे, बंगला। माजे। ए रामसंग सात सारी पिंडारान थोपो। वा, वा। लगा दिनो मुतो घोडेन, लगा दिनो घोडोन मुतेन, ऊ जागे पर रोको। वा। अब वेगो लबाडेरो बाजार भाया कूं बुरा गोरा। ए, तार बोल पुरे घरगे, गुडा भरगे, बंगला माजगे रे। आहो। हा, ठीक छ। हा, ठीक छ, ठीक छ, हा। डबल। देखो, हा, डबल। रामसंग सात, देख। पिंडारान थोपो, हा। पिंडारार लार लार लाग मेले सेवा भाया रे। देख। लाग मेले लार। हा। जना से घोड हुबरन मुतेन लगाड दिनो। हावे। जे पिंडारा घोडे बेटे ते, हा। तो रामसंग सात। देख। रामसंग सात। हा। से घोडेन थांब मत्र मारताणीन, से घोडेन मुतेन लगाड दिनो। जागेप थांब नाको घोड, जागे पर थांब नाको। जताणी गोरमाटी निकळ गे, निकळ गे। ए पाणी रो घी कीदो पुरा रो बामण। वा, वा। लक्षचंडी यज्ञ कीदे काशीर बामण। वा, वा, वा। अब वेगो डालडा रो बाजाओ रे भाया तू पुरा रे। सेवा भाया तार बोल पुरे घडगे, गुळे भडगे, बगला मदगे रे। सेवा भाया तार बोल पुरे घडगे, गुळे भडगे, बगला मदगे। आहो, देखो भाइयो, असो पाणी रो घी कीदो, हा। पुरा रो बामण। देख। लक्षचंडी यज्ञ कीदे पौरार माई, हा। काशीर बामण। देख। अब हेगो घीरो, पाणी रो घी, पाणी रो घी, काई ताकद छ ओर माई। हा। विनोद छेनी चा। छेनी, छेनी। जेरे सारू। वा। म जना को, हा। कि भगवान तोन हाक मारू रे आजो सेवा भाया। मन मोसरे सेन मोसरे रो बेसणो वताजो सेवा भाया। मोसरे रो बोलणो शिकाजो सेवा भाया। तोन हाक मारू आजो सेवा। आजो सेवा भाया। हा। सेन प्रेमेरो बोलणो शिकाजो आई वळा। हवे। तोन हाक मारू, हा। आजो सेवा भाया। वा, वा, वा। सेन मोसरेरो चालणो शिका सेवा भाया। हा। तोन हाक मारू आजो सेवा भाया। वा। अन कु मरणू लागच, हा। जको मरणू लागच, जको सदा केजो सेवा भाया, केजो सेवा भाया। ये भजनेरो असो अर्थ होच माऊली। ये आयुष्यामध्ये जगत असताना, म्हणजे आपण ये जगेर माई जगरे छा। वा, वा, वा। आणि जन्मेन आये छा। हा, वा। कोण कबीरजी कच? काई? जब तू आया इस जगत में, वा, वा, वा। जब तू आया इस जगत में, हा। खुद रोया जग हंसे, देख। ऐसी करनी कुछ करके चले जा, हा। खुद चला जग रोए, खुद चला जग रोए। तेरे सारू, हा। जाणू कु लागत जको सेवा भाया केगो। हा बे। जाणू कु लागत करन, हा, सेवा भाया केगो। के। अब बोलणो कु, चालणो कु, ई कूचू तमनेन म। हा। जर समजा, मोसरेरो बेसणो शिकारे सेवा भाया। हा बे। आपण जर एकांदी आपणे घरेर मुंडाक बेसगे निवांत, हा। तो सात आठ मनक्या तरी आपणे कनान बेस जाणो। बेसी चाय। तंबाखू, चुनो, तोटा, मांगणू, बोलणू। हा बे। कच चार मनक्या वो मनक्या कन, हा। आणू। वोन कच बेसणो, बेसणो। वोन कच बेसे। आणि जर समजा आपण चाले, हा। आपण चाले, चालणो शिका सेवा भाया। आपणे लार चार मनक्या चाली चाय। आपणे ओवडीती आरे छा आणि एवडीती आयवाळ। हा। आपणेन राम राम, जय सेवालाल, जय हरी, हानू करेन चावच 5-10 लोक। हा। वोन कच चालणो, वोन कच चाले। ये तांडेर माई 5 वरस, बरं, 50 वरस, 100 वरस, 70 वरस, 60 वरस जर जगन अति मनक्या मरगो। हा। मरगो। आणि वोन मसनवटान लेजारे छा। देख। मसनवटान लेजारे छा। लेजारे छा। हा। तो वो टाइमेर माई भाईयो। हा। से आकी भीनी वेणू मनक्या उरी जतरा आमेलेच पामण ओतरारी आकी भीनी हेणू की काई आचो मनक्या हेतो। हा बा। वोन कच मरणो, वोन कच मरे। ये जन्मेन आताणीन। हा। आपण काई करेवाळा छा। देख। ये जन्मेन आये छा, मनुष्य जन्म तुला लाभला, करू नको रे अभिमान। वा, वा, वा। अभिमानाने रावण मेला। हा। शिक्षा करीन रे भगवान। वा। काही साधू संत एक एक शब्द बोलन चले गेच। देख। आणि अशी वाते कत मळच मालम छ का? कत? रामराव महाराज जरा जोरे मायो। हा। विठ्ठल महाराज ही जोरे मावच। आवच, आवच, आवच। पच आत वाते मळच वो। हा। वोन कच तानिया चे लागता झटे। हा। तेने अधिकची पाना फुटे। वा। प्रेम रोष दुनवटे तेने पडियाती अंचिनी, पडियाती हे। गावडीर वोडेर माई दूध रच, आचळेम रेनी। आहा। पण लवारा काही झटेन लागो। हा, तो पाना ऑटोमॅटिक छोडच। माऊली कच, हा। तानियाचे लागता झटे। देख। आणि हा, अधिकची पाना फुटे. देख. का तो याडीन प्रेम उत्पन्न वच. हा बा. आणि वो माईती दूध निकळच. हा. जो हमार हमनेन झटे, हा, तो ज्ञान मळच, ज्ञान. हाव. जेन कच ज्ञान. हा. संगत करिए संतन की, सीख लीजिए ज्ञान. देख. मोल करो तलवार का, क्या करने का म्यान. देख. मन मुचे रो. किंवा मत रो. भाई, हो, मत रो. महाराज हो. मार कंती काई नी. महाराज उडी मार दी उपरे ऊपर. हा. दोई माईन जाऊ छु म, उडी मारन. उडी मारन आते, उडी मारन. हा. तो देखो, हा, मेलेचा नाटक. ज्ञान मळच. हा. आणि लेवाळ चावच. हा, तो लेवाळ चावच. दोई दकाने सारखीच कमी छे. हा, फक्त तम पिसा छोडो. छोडो. कमी दिकारायचं राय एवढी. हा, तम पिसा छोडो. लिस्ट कमी दिकारायचं. पिसा कमी छुटे को तो पछ हमने आळस आवच. आम जनाच को तम हमार केळारी खेतारी छो. हा बा. अंगुरेरी खेतारी. हा, हम काई खडके ढळेचा ओडी. जेरे सारू पिसा छोडो, तमने अधिक अधिक मळी, अधिक अधिक मळी. जेरे सारू कच मार भाई हो. हा. ई जन्म बार बार मळे नी. मळे नी, मळे नी. काई छ तारे मने मा सेवालाल, राज लावू को तो गोरू मारे. वा, वा. काई छ तारे मने मा सेवालाल. राज लावू को तो गोरू मारे. काई छ तारे मने मा सेवालाल. राज लावू को तो गोरू मारे. असो कसो राज तारो, समाज किम जारो, धर्मे लात मारो. वा, वा. स्वतःचा रीच लारे मनेरो सेवालाल. राग लावू को तो गोरू मारे. आणि काई छ तारे मने मा सेवालाल. राग लावू को तो गोरू मारे. असो कसो राज तारो, समाज किम जारो, धर्मे लात मारो. हा. ते चला रे स्वतः मनेरो सेवालाल. राग लावू को तो गोरू मारे. काई छ तारे मने मा सेवालाल. राग लावू को तो गोरू मारे. आहो. सेवा भाया. देख. को तो. हा. काई छ तारे मनेम सेवा भाया. देख. राज लावू को तो गोरू मा, राज लावू को तो गोरू मा. असो कसो राज तारो. देख. समाज किम जारो. हा. अन धर्मेन लात मारो. देख. जेर जको कर रे मनेरो सेवालाल. हा. राज लावू को तो गोरू मा, राज लावू को तो गोरू मा. जेरे सारू कच. हा. मार भाईयो. देख. ए भारतेरो मान छेनी, नकले मा मनमानी, जेरे जको बेभानी. वा, वा. धने छोडो साणे वेगे जगे मा सेवालाल. राज लावू को तो गोरू मारे. काई छ तारे मने मा सेवालाल. राज लावू को तो गोरू मारे. मर्यादेरो भान छेनी. हा. अन कर जको मनमानी, जेर जको सामजानी. वा, वा. धणे डोड साळे वेगे जगे मा सेवालाल. राज लावू को तो गोरू मारे. काई छ तारे मने मा सेवालाल. राज लावू को तो गोरू मारे. हो. काई कच, मर्यादेन भान छेनी. हा. नकराच मनमानी. देख. जेरे जको काई जाम जमानो चालरोच, पूर चालरोच, पूर, जसे डांबरेन गाडी चालरीच, जो समाज धासरोच. हा बे. मनक्या एक देख. पवरा सामूर छोरी रे, मधुकर महाराज पवरा सामूर रिसाव जाय. हा, आई नी, आई. हमार हलकी पट्टू, ढोलकी पट्टू छ. बोकरे। तमने ना तो सवारन गो तो ढोलकी मळी कोनी मन, हा, उलकी रे। हा। जेती ढोलकी लाय कोनी माऊली। हा। तो ऊ सदा भी दरबार सामुरो छे, हा। सेवा बापू सामुरो। हा। ओंदुर एक एक बार आपण पगुई पड लेणो। हा, का? पडणो, पडणो। तो ओवडीर धूड ओंदुर टांगेन चुटन जर आई, देख, उदास। आपणे रज धूळ लाग जाय। हा बे। बराबर? हा। जरे सारू तमने कूछू की सेवा भाया राज लावूं को तो। हा बे। पण काई करिये? काई करिये? जमानो बेकार छे। हा। जरे सारू। देख। ई जमानेर वाळ छ जोरेम चालरी छ, ओर ऊपर एक दृष्टांत कूछू महाराजे नाही। हा। पवरा सामूर छोरी। हा। किंवा पवरा सामूर छोरा कसेन ड्रेस लाया होतुन। हा। पवरा सामूर छोरा, महाराष्ट्रेर छोरी। छोरी। दोईर सगाई वेगी। वेगी। एकेन एक मिस कॉल मार रे, बोल रे। हा, मिस कॉल तो चालू हेगो महाराज, ई तो घोळ घालो। मिस कॉल चालू वेगे। हा बा। छोरा 5-25 हजारेर मोबाईल जरा दिनो माय बापेर माघारी। दरायो, दरायो। दरा दिनो। दरायो। दरा दिनो जेर बादेर माई। हा। पवरार जत्रार। हा, महाराज। हमार सामूर जत्रा छ के लागो, जेर सारू को म छोरी ओवडीर छ करन। महाराजेर काळेम रग काई को, मुंडो दाबन हासरोस। काई भगवानेन मालम। तो देखो। हा। जत्रार माई रेंज छेनी। Range. Range. Range आरी कोनी। रेंज आरी कोनी। मोबाईल ज्यादा वेगी। ओंदूर हेगी चुकामुक। हा। छोरी अरबळाती हिंड। अन छोरा। अन छोराई अरबळातो हिंड। कत्तगी, कत्तगी। कत्तगी, उक कत्तगो। इगी कत्तगी, उक कत्तगो। हनु केतु केतु जकोण फरते फरते वो लालडी वाळ असे वसे रे काई बाहेर देव। हा। ओंदूर कन पडगी गाठ। गाठ पडी। गाठ पडी। हा। छोरा छोरीन आखीच फाड फाडन देखे लागो। हा। नवीन सगाई हेमेली। हा, कत्तगी ती। छोरीन आखीच फाड फाडन देखे लागो। हा। छोरी केला, हा। अतरा आखी फाड फाडन काई देखारोच के लागो मार आखी, काई देखारोच के लागो तोन। काई देखारोच। छोरा के लागो, हा। तारे आखीर माई। देख। मन पूरो इंडिया दकारोच के लागो, इंडिया। इंडिया दिकारोच के लागो। एक डोकरार छत्री गमामेली बाहेर, हा। जत्रार माई। देख, वो डोकरा सामळरो। वो छत्री। बेटा, हा। मार छत्री कती दकावच काई देखे। इंडिया दिकारोच। अब इंडिया दकारो छे। हा। म्हणजे मार छत्री कती ना कती छ। छ। हावे। बेटा। मार छत्री। मार छत्री दकावच काई देख रे। देख, देख। असे छत्री। असो जमानो छे। असे छत्री धुंडू दिकारेच कटे। हा, ये छत्री धुंडू छे। हा, हायूं का। ये छत्री धुंडू छे। हा। अब बोडका है तो अब टोपी घाल लिदो छे। एकी चोटेमा। कस टोपी घाल दिदो छे? अब काई दुसरी पॉइंट है। डब्बे, डब्बे, चाळणी, चाळणी। हा। हा। अब दुसरी बारी फेटा बांधच काई को? बांधचच पटकान। हा। मजा आयर करे वाळो लाभेलोच मारे। हा। वारकरी मनक्या छे रे गंगा। हा, बतरा भलो मत। वारकरी मनक्या छे। हा, हा। वारकरी मनक्यारो नंबर एकेर भरोसो रच। रच, रच, रच। वारकरी मनक्यारो, हा, नंबर एकेरो भरोसो रच। मार हिसाबेती माराऊस घरेम ना आये देणो वारकरीन कस। कोनी, कोनी। वो पर भरोसो करच। भरोसो। महाराजे सोबत कशी छोरी पंढरपुरेन वाट लगाडतस मनक्या। हमार सामू चार पाच बाईन लेगोच, आजे ताणी आयो कोनती वारकरी एक। फोटो जाय कोनी? हा, हा। धन्य हेगी भा। पण असोच महाराज हे काही हो। हा। काही किया? देख। धन्य जीभ झड जाय रे यार, रत्ता बोले बोले रे भाई, वेगे मनक्या रे बोलतच काहीतरी। म तमने जनाज को की ई बोलणो मारो तमार सारू छ। मार एक कळजेरो भाग छ, रामराव महाराज म्हणजे मार एक कळजेरो भाग छ। पण केवळ म तमार सारू इमाने इतबारे बोलरो छु का तो न बोले तो तम धात जाओ छो। बोलो, बोलो बापू, बोलो। कळजेर भाग। हा, बोलो। तो देखो मार भाईयो, हा। एरे सारू। हा। अजून किशन। म तो बोलरो छु नी। वो बोलरोस। तुम्ही आजो नी। जोडीदारेन बलारोस। एकान झपकाय काई केरोस बाई। जुनो मनक्या छ। हा। लेडू नाराज हेन बेटो जोडी। हा। मारो एक आदो भाग छु, हा, एक काळेरो। हा। महाराजेन मालम छ। हा। हा, हा, आदो छ, आदो। एक शरीरो भाग छ, मारो भाई छ। हा। आणि सोबत सोबत हम भजन बोल मेले छा, पाणी दे। दे पाणी। हा। हेलो। देख। देखो भाइयो। हा। ये तेरवीर कार्यक्रम छ। आणि रामराव महाराजेरो दणकान भजन बोलेवाळो छू आव का? हा। बोलू छू बाई बिचारी मुंडाक जराक। हा, बोल, बोल। उतर रे हेट। दोई उतरो हेट। निता एन बोले तू उचेती। हा, महाराजेर सीता गमागीच। राम महाराजेर सीता गमागीच। वनवास जंगलेम रोरो छ बिचारो। काई करिये? कोण? महाराजेर सीता गमागीच जंगलेम। अच्छा। हा। गोपाल कृष्ण भगवान की की जय। हा, महाराज हेटो। हा, हेटा, हेटा। दुकान पे बापू बेटो छ, दुकान पे। दुकान पे बापू बेटो छ। दुकान पे। दुकान पे बापू बेटो छ, दुकान पे बापू बेटो छ। आओ। ए भजनेर इतिहास सांभळताणीन अब तमनेन कळच, अंतकरण छ क कोनी, कळजेर टकडा छ क कोनी। हा। मन ए भजने खुश होताणीन 101 रुपया दच, एक हाते दिने परमेश्वर पांडुरंग। हा। रामराव महाराजेन 1000 हातेती देणु करून मी विश्वास मानू। सद्गुरुनाथ महाराज की जय। दुकान पे बापू बेटो छ, दुकान पे बापू बेटो छ। दुकान पे बापू बेटो छ। हे। दुकान पे बापू बेटो छ। दुकान पे बेटो बेटो भुरिया मोलारो छ। दुकान पे बेटो बेटो भुरिया मोलारो छ। दुकान पे बेटो बेटो भुरिया मोलारो छ। हे। दुकान पे बेटो बेटो भुरिया मोलारो छ। ए दुकान पे बापू बेटो छ। दुकान पे बापू बेटो छ। दुकान पे बापू बेटो छ। हे। दुकान पे बापू बेटो छ। दुकान पे बेटो बेटो भुरिया मोलारो छ। वाह भाई बोल। दुकान पे बेटो बेटो हसलो मोलारो छ। दुकान पे बेटो बेटो भुरिया मोलारो छ। आहा। दुकान पे बेटो बेटो भुरिया मोलारो छ। ए दुकान पे बापू बेटो छ। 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 ओ सीतारामा टोपिया आयो ता। ओ सीतारामा टोपिया आयो ता। ओ सीतारामा टोपिया आयो ता। ए दुकान पे बापू बेटो छ, दुकान पे बापू बेटो छ। अन बाबू तारे तांडेमा, बाबू तारे तांडेमा, बाबू तारे तांडेमा, बाबू तारे तांडेमा। मारो भूरिया मेवाड़ो रे। मारो भूरिया गमागो रे। अरे भूरिया गमागो। मारो भूरिया गमागो। हे लीदे तो दीजो रे। आ लीदे तो दीजो रे। हा, हा, हा। देखो भाइयो। वाह। याडी भेनेरो लाड। हा। ई रेणा कसोईरो। हा। कसोईरो। बापू नका काई दराईनी। हा। पण भेनेर माया देखो। हावे। काई कछ? काई? दुकान पे, हा, बापू बेटो छे। वी रेणा। दुकान पे। हा। बेटो बेटो भुरिया मोलारो छे। मोलारो छे। लाख 1.25 लाख के तोळा हेगोच मारी याडी यो। हा, 30 हेगो तो अब 20 हेगोच। अतरा अब याडी बाप दराय केन भरोसो छेनी। हा, आणि जे पाच तत्वेरो भुरिया। वा। मार भेनेर गमागो। हावे। ओन कचे। हा। बापू तारे तांडेमा। हा, हा। मारो भुरिया गमागो। वा, वा, वा। दीटे हतो किजो रे। हा, अने लाबो हतो दीजो रे, लाबो हतो दीजो। का? का? वेळ कमी युगेमा बदल छ। हावे। अन जगे मुंडियांग डोको पागल छ। पागल छ। वेळ कमी छ का? हा। विठ्ठल महाराज आणि रामराव महाराज काई किये? हा। रामराव महाराज। रामराव महाराज आणि विठ्ठल महाराज काई किये? हा, ईज वाट देख रे। पण नुकसान वेनी मार प्यारे सज्जन हो। हावे। जरी रामराव महाराज 10 मिनिट आगाव लेलदो तो, हा, भानेर माई मनक्या भगवानेर नाम छ, हावे, येर माई तलीन वेजाव छ। हा। वेळ कमी जादा हेगे तो कचरन अपमान मत करो। मत करो, मत करो। मत करो। हा। जरे सारू मन केर छ। हा। कतरीक वेळा बेसेवाळ छो। तमार थोडा वेळान तो पसर पड जावो जात बात। हाव। भारेती आवे पामण। हा। सोयेन जागा मळेनी, वोढेन काई छेनी, करतानी वो बेटरच न घरे तांडे माईन एकच रेनी, चारना धासगे। हाव। बेटे छ का? बेटे, बेटे, बेटे। पच पिसा का देरे कोनी? ला, पिसा। पच पिसा का देरे कोनी? अरे, खस पिसावाळ लोक छो, तांडो काई नानक्या सोच काई? हा, तो। हमार लक्ष्मी बा भाई तांडो। हमार लक्ष्मी छ, तो जेरे सारू केर छ। अब आती सुरुवात हमार। हम हमार सेवा समाप्त कराचा। आणि माननीय हबप श्री रामराव महाराज। श्रीराम कच, श्रीराम। हा, ये भजन, हा, श्रीराम, तू 1 मिनिट थांब। श्रीराम, 1 मिनिट थांब। श्री चव्हाण गोवर्धन लालू। सरस्वती तो केवढी तरी गंगा जमुना साथ सरस्वती हेन चली गई वाटरोच। तो असो संगम छ, ज्ञानेरो महासागर महापुरुष ये तांडेमा। ई तांडो खरोच हमार लक्ष्मी छ। आप कुणस बाई आवच, कोण देखेवाळ साहेब, मी धंदो छोड देरो छु। आप भजन, आप कर्नाटक, आंध्रा, आप झोडपाचाच पकडतानी। वो आता भजन करेनी। अमेरिका, काश्मीर। तरी ये आपणो श्रीराम खूब ज्ञानेरो अभ्यास, भागवत गीता, पांडव प्रताप, असो ज्ञानी मनक्या जलमणू, आपणे परिसरेम रेणू, खरोखरच ओर दिटो आपण ओर काई वाक्य छ, काई ऊ पाठ करमेलो छ, ओरो अभिमान करे सरी मुखपाठ तो एकदम मुखपाठ। करतानी कोण कच? हमार भजन। देखोनी या गाव, देखोनी या देश, तेथे जन्म घेती हरीचे दास। बापू तुकाराम जी कवी संत केगो की देखोनी या देश, गाव, देखोनी या गाव, देखोनी या देश, माऊली बरोबर? तेथे जन्म घेती हरीचे दास। तमार तांडेर माई काई किदो विये? काई किदो हे म्हणजे काई हमनेन मालम छे काई? मार तुरीम पड रेतो तो। आज ज्ञान रतन को जतन कर माटी का संसार, ज्ञान रतन को जतन कर माटी का संसार। आणि आया कबीरा फिर के गया, फीका है संसार, फीका है संसार। खरोखर। जेरे सारू हम दोई भाई भळन घण वेळ न लगाता, तमने बोर न करता, हम दोई हेताणी हम श्रीरामेरो सत्कार कराचा, सेठ टाळी वजाव। अन देखो भिया देखो ये कुकड़ी रो ताट, बाजी हमारो झपट। अन देखो भिया देखो ये कुकड़ी रो ताट, बाजी हमारो झपट। अन देखो भिया देखो कुकड़ी रो ताट, बाजी हमारो झपट। हो, खरोखर। देख, अभी खूब भजन मोटो छ, महाराज लेवाळो छ। हाव। कारण मारो काई टेस्ट न हो, मग अबू महाराज लार लार। महाराज बोल मारो बरोबर भाकरतानी के। वाह। हाँ, हम तो हमारे बेटा अब मत। आणि एक महत्वेर मुद्दा, आंगड्या के धर्मापुरीर महाराज, रामराव महाराज, नाना नदी गंगा विहीर, नाना नदी गंगा विहीर, पैसा परी ऐसा वाहे एकच नीर, एकच नीर। हमार भाणजो बालाजी बोलो हिये, अंगपाच वेगो हिये, पण भगवानेरोच नाम लीधो। तो किये भा हमनेन बसार दिने, वो काम हमारो छे नाम लेरो। अब हमारो संपगोच कार्यक्रम, तम को केन उठेर छ। अपमानेपेक्षा मरणो बेहतर। खरो छ खोटो? अपमानेपेक्षा मरणो बेहतर, मरणो। उते। तो हमारो भेनो इटल महाराज आणि हमारो मामा किसन महाराज हे जे केच हवाल की ही मान अपमानेर वात छ बाबा की से म्हणजे सिया राम मैं सब जग जानी, करहूँ प्रणाम जोर जुग पानी। जो मन निर्मल सो मोहि पावा, मोहि कपट छल छिद्र न भावा। ए आपणे मनेर माई छल कपट छेई, काई छिद्र छेई, काई छेई, येरे सारू हम से आपणच छो, अन से मारच छो, से मारच लोई पाणी छो, से पण आपण खुशीती आपण ई सोहळारो साजरा करा। ओरे सारू बालाजी मोतीराम राठोड येन विनंती करू छू की ऊ आतानी स्टेज आतानी व्यासपीठे पर आतानी भजन करू।